जोहार संगवारी हो, मैं ज्ञान आप मन के बीच में एक बार फिर से। तो मैं जात हूँ आज गोवा और मोर संगवारी मन हा अभी मोर इंतजार करत हे बागबाहरा में। तो फिर बागबाहरा में मोर चार साथी हे, ओला पकड़हूँ और ओकर बाद जाबो महासमुंद, महासमुंद में मोर अउ संगवारी हइबे, वो मन ला लेके फिर रायपुर जाबो और रायपुर में फिर वहाँ संगवारी मिलही। तो फिर हमन सब संगवारी एक जगह इकट्ठा होबो। फिर इकट्ठा होए के बाद वहाँ जो भी नियम है, 2 घंटा पहले एयरपोर्ट पहुँचना रहथे, तो फिर वहाँ जो फॉर्मेलिटी है वो सब चीज़ ला कंप्लीट करबो। ओकर बाद हमर मन के फ्लाइट है 8 बजे, 8 बजे फिर फ्लाइट में बैठबो। तो हमर वीडियो मन ला आप मन ह देखत रहो, आप मन जुड़े रहो। तो हमन हा जितना हमन सफर करबो, सब चीज़ ला आप मन ला दिखाबो। तो संगवारी हो, आप मन ला बतात रहे हों मैं हा कि हमन अभी बागबाहरा, मैं बागबाहरा जाहूँ, तहन मोर अउ संगवारी मन हइबे कहिके। तो मोर बड़े गुरुजी, परम आदरणीय बुनकर सर जी, और ये मोर साथी नील कुमार भाई, और अभी एक झन मोर साथी आत हे, तहन हमन ये गाड़ी में अभी बैठ के, क्या बोलते, एयरपोर्ट रायपुर में पहुँचबो। तो महासमुंद में भी हमर अउ संगवारी हे, तो आप मन ला भी वो सर से भी मिलाबो। तो ये अभी बागबाहरा के रेलवे स्टेशन के बाहर खड़े हइबन, एक झन अउ सर के संगवारी के इंतजार करत हन, तहन फिर यहाँ से निकलबो। तो ये दे हमन बागबाहरा ला अब निकल गेन, हमर गाड़ी हा धीरे धीरे रायपुर की ओर बढ़त हइबे। और आप मन ला बता दों एक बार, आप मन कभी भी अगर हवाई जहाज सफर के सपना सोचे हो या कई झन संगवारी कर डारे हो, हवाई जहाज चढ़ गए हो, तो मन ला पता होही कि दो ठो बैग रख सकथो, एक ला कथे लगेज बैग कथे, एक ठो ला हैंड बैग। तो ये दे मोर हैंड बैग, और जेला धर के हमन हा हवाई जहाज के ऊपर चढ़ सकथन, और लगेज बैग है इधर पीछे में ऊपर में टंगा है। तो लगेज बैग दिखाथन एक झन, वो मोरो संगवारी, ये दे सनत साहू सर, ओकर वो दिन कथे लगेज बैग, ये है ना हवाई जहाज में डालही अंदर में, सीधा ये गोवा में मिलही है, जैसे हमन रायपुर में चढ़ाबो, लेकिन हमन बीच में तो बॉम्बे में रुकबो।